जय सेवालाल, जय सामासंग महाराज। धरतीर पुटे पर छ जे गोरमाटीन तमुन हमुन जन्म दीने जे याडी बापेन हर्द करताणी। मार नाम एस.के. सुब्रमण्यम नायक, रूपानायक तांडा, वज्रकरूर मंडलम, अनंतपुरम जिल्ला, आंध्र प्रदेश राज्यती। काका आर. देवला नायक, मामा एम. नारायण नायक, हम तीनी रूपानायकेर तांडेर वडीती। हम एक वाते पर बेटे छा। सामासंग महाराज जीवत सीणी लेताणी, कळा चलाताणी, आजूबाजू गामुमा, गोरमाटीमा, गामन तांडुमा नाम चलागो छ। असे जाग हमुन कळी कोनी वेती, इतरा स्पिरिच्युअल पावर करन। पेनुगोंडाती circle inspector retired SK. Ramchandra नायक करन आपण बावार मज्जीन आयतो, सामासंग महाराजेर मज्जीन। इतेर सिस्टम चांदणी मांड मले जको, गादी बेसार मले जको, हांक पकार, अरदास, ये सबदे, ये सिस्टम वाजाती आपण भोग लगाड़ जना, गलगंटा वजाव जको, ये सिस्टम से देखन घणो खुशी वेताणीन तम आपण सेवागडेमा सेवा भाया पेदा वो जको नामेन सेवागड करन मेलेचा। आज सामासंग पेदा वो जको छ, ई सामागड करन मेलनु, हई करन केताणीन 2016 मा एक वात केगो देखताणीन, जना हम उज प्रकार सामागड करन नामकरण करताणीन रजिस्ट्रेशन किदेचा। अन ओर पचाडी काल लाल सिंग भुकिया, भीम सिंग नायकेर बेटा छ, चंद्रा नायक तांडा, बीजापुर जिल्लाती कर्नाटका राज्यरो। ये सामासंग महाराज अंदूर तांडेमा मसद वर्षेर आंग, एक 200-250 वर्षेर आंग सामासंग महाराज जान वत भोग लगाडोच कच, धूणी छ, आपले धूणी करन केन। वो तांडेमा सामासंगेरो कळा मसद मोटो छ। वो देखलेन जाग कोनी मालम वेती, वो जागेन काल ढूंढ लेताणीन वीडियो माध्यमेमा देखन काल शुक्रवारेर दाड़ो 29 तारीख ऑगस्ट महीना 2025 माई देखदेन गो, खुशी वेगो। एस.के. रामचंद्र नायक मसद मोटो आदमी छ, ईमानदारी छ। आपण गोरेर चाल पेड, गोरेर कल्चर, फिलॉसॉफी, गोरेर हिस्ट्री काई छ कतो, वोन बार काढन समाजेन मालम करनु है कजको वैस मस्त मोट छ। अतई आपण कामेन अज्जको मोटो करनु, आपण कल्चरेन अज्जको मुंडाग लेजावणु करन हर time minute to minute काम करतो छ। वो माणसेन रूपा नायकेर तांडेर वडीती हम बेटे जको धन्यवाद करेचा एस.के. रामचंद्र नायकेन। वोन सामासंग महाराज अजी आचो शक्ति युक्ति देवणु, सद्बुद्धि देवणु, अन वोर आयुषु आरोग्यम परिपूर्णंगा सामासंगेर मोटे प्रमाणमेर आशीर्वाद रेवणु करन हम महाराजेन प्रार्थना करेचा। और साथो साथ लाल सिंग महाराज, आपण लाल सिंग भुकिया काल आतुणी अदुर तांडेमा 4000 घर छ कच, 4000 घरेवाळ रूपा सामासंग महाराजेर भोग लगाडरेच कतो ई घणो मोटो वात छ। बोंदुनी अंदुर तांडे वडीती अब लाल सिंगेन अन वो चंदा नायकेर तांडेन, बीजापुर कर्नाटका राज्यवाळेन रूपा नायकेर तांडेर वडीती अंदुनी हमार कोटि कोटि प्रणाम छ। ई काई वासन केरेचा कतो लोई पाणीर नातो छ गोरमाटीरो। गोर कती रेजा, लपण कनाई कनाई आपण से एक छा, हाई कजको हरदेती आपण अब्बब्ब कनवेरेचा। रामजी नायकेर खीमा, भीमा, हेमार पीढीर से भळजारेचा, ई भेळेरो भगवान असो शक्ति दिनोचा आपण, आपण मळ भळन रेवणु, अन आपण कल्चरेन मुंडाग जागृति करते रातो, बढतो रच आपण समाजम आदर्शनीयंगा छ, कती काई कम छेनी आपण, असे जागे पर आपण मोटे प्रमाणमेती अब छ जको न्यू जनरेशन, अब आंग आव जको पीढ़ी वाळोन ई भक्ति शक्ति, ई चाल पेड, अब काल तम दीटे छो तरवार फेरे जना, वो सिस्टम कती छेनी, मन मालम छत्रा मात्रम प्रपंचमेर दृष्टि सारी गोरमाटी आपण रूपा नायकेर तांडे पर छ। चाल पेड सजीवंगा जीवतो छ भा कतो, एत रूपा नायकेर तांडेमा छ करन से मस्त मोटे हरदेती से केरेच। ई वात सांभळ रे छा। ई कल्चर अत्तो ठेरावेच कतो आदरणीय मान्य श्री स्वर्गीय चिके नायक, केशव नायक, दासू नायक, साना नायक, अजी पांची दसी भाई आपण जात भुक्या से भळताणीन येन हाई ठेरागे छा, येन अबे तुम हाई कंटिन्यू कररे छा, pin to pin culture जीवतो छ। जेर सारू आंगेर पीढ़ी वाळ तगान असे कल्चरेन कंटिन्यू करणू न कमिटमेंटेती काम करणू, पेटेमा ईमान घालेन काम करणू। अब आपण समाजेन आपणच मोटो करणू, लपण दुसरो कोई आन मोटो करेनी। आपण समाजेन आपण मोटो करेन भगवान सामासंग महाराज सेवालाल आपण शक्ति युक्ति इद्दी बुद्धि देवणू कर। तमन मालम छ हाथीराम बावा मठमेरो मोटो चरित्र छ। आपण काई केले रे छा कतो बामणज मोट कररे छा। असो एक बामण हाथीराम बावा मठमेन फोडणू करन माई लोपकारी कंगा कुटरा छ। पछ आपणून भुलाडी पाडे सारू कररे छ। आपण जन्नार जन्नार अपडेटेमा रेवणू वीडियो माध्यमेमा से, अन आपणून काई प्रमादमा आरो छ को असे प्रमादमेती आपण बार पडे वासु आपण से एक वेवणू, मळभळन रेवणू करन केतो थामुचू। जय गोर, जय सेवालाल, जय सामासंग महाराज।